যদি ভোলে বাবার উপর বিন্দুমাত্র বিশ্বাস থেকে থাকে তাহলে আজকের আমাদের এই ভিডিওটি একদম স্কিপ করবেন না। কারণ আজ ভোলে বাবার বার সোমবারে আপনাদের আমরা এমন এক শিবমন্ত্র 108 বার পাঠ করে শোনাবো, যে মন্ত্র আপনি যদি আজ শুধু শ্রবণ করেন তাহলে আপনার মনের যে কোনো ইচ্ছে পূরণ করবে স্বয়ং ভোলেনাথ শিব। আপনার জীবনে চলতে থাকা ছোট বড় যে কোনো সমস্যা তিনি নিজে হাতে দূর করবেন। শিবপুরাণ সহ বিভিন্ন পুরাণে এই মন্ত্রের মাহাত্ম্য কীর্তন করা হয়েছে। বলা হয়েছে এই মন্ত্র যদি কোনো শিবভক্ত সত্যি ভক্তি এবং বিশ্বাস নিয়ে শুধু শ্রবণ করেন তাহলে তার ওপর ভোলে বাবা অত্যন্ত প্রসন্ন হন এবং তিনি সেই ভক্তে সকল ইচ্ছে পূরণ করে থাকেন। তাই বলছি বন্ধুরা, আজ সোমবার আপনারা আর যাই করুন না কেন, আজ ভগবান শিবের ওপর পূর্ণ ভক্তি এবং বিশ্বাস নিয়ে পুরো 108 বার শ্রবণ করুন এই শিব মন্ত্র। তারপর দেখুন কি কি ঘটে আপনার জীবনে। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 108 বার শ্রবণ করি ভগবান শিবের সেই শক্তিশালী মন্ত্র। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম ত্রিজন্ম পাপ সংহারং একবিল্ব শিবার্পণম। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম ত্রিজন্ম পাপ সংহারং একবিল্ব শিবার্পণম। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম ত্রিজন্ম পাপ সংহারং একবিল্ব শিবার্পণম। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম ত্রিজন্ম পাপ সংহারং একবিল্ব শিবার্পণম। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম ত্রিজন্ম পাপ সংহারং একবিল্ব শিবার্পণম। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম ত্রিজন্ম পাপ সংহারং একবিল্ব শিবার্পণম। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম ত্রিজন্ম পাপ সংহারং একবিল্ব শিবার্পণম। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম ত্রিজন্ম পাপ সংহারং একবিল্ব শিবার্পণম। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম ত্রিজন্ম পাপ সংহারং একবিল্ব শিবার্পণম। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম ত্রিজন্ম পাপ সংহারং একবিল্ব শিবার্পণম। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম ত্রিজন্ম পাপ সংহারং একবিল্ব শিবার্পণম। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম ত্রিজন্ম পাপ সংহারং একবিল্ব শিবার্পণম। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম ত্রিজন্ম পাপ সংহারং একবিল্ব শিবার্পণম। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম ত্রিজন্ম পাপ সংহারং একবিল্ব শিবার্পণম। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম ত্রিজন্ম পাপ সংহারং একবিল্ব শিবার্পণম। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম ত্রিজন্ম পাপ সংহারং একবিল্ব শিবার্পণম। ওং ত্রিদলং ত্রিগুণাকারং ত্রিনেত্রং চ ত্রিয়ায়ুধম
त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रिआयुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व शिवार्पणम्।
ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं
त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं चात्यायुधं त्रिजन्मो पापसंहारं
एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्मपापसंहारम् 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 एकबिल्वशिवार्पणम्।
ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्वशिवार्पणम्। ॐ त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्म पापसंहारं एकबिल्व